न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दे सब्भै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजद वैद ते अज्ज केंद्रीय कानून मंत्री किरण रिजिजू पासेआ अज्ज डोगरी दा जो अनुवाद ऐ इंडियन कॉन्स्टिट्यूशन दा, उसी अज्ज रिलीज कीता गेदा ऐ। किन्नी शैल गल्ल ऐ। इं'दे कन्नै गै अस गल्ल करगे। साढ़े कन्नै डोगरी विभाग जम्मू यूनिवर्सिटी दे बी जो है प्रोफेसर ने, कन्नै स्टूडेंट्स बी है ने जो कि काफी स्वागत जिन्हां ने इस गल्ला दा कीते दा ऐ। मैडम, किन्नी शैल गल्ल तुसें लगदी ऐ? मैं प्रोफेसर सुषमा शर्मा, एचओडी डोगरी विभाग। मिगी जि'यां कि अज्ज सच्चें गै बड़ी खुशी दा दिन ऐ। पैह्ले 5-6 म्हीने पैह्ले मिगी इक मिनिस्ट्री ऑफ लॉ जस्टिस जेह्ड़े न, इत्थुआं मिगी फोन आया हा कि उ'नें चाहेआ कि तुस दस्सो, डोगरी दा अगर संविधान इनागुरेट होना ऐ, असें करना चाह्न्ने आं, साढ़े मिनिस्टर साहब करना चांह्दे आ, ते तुस केह्, मतलब, इनिशिएट लेई सकदे? मैं आखेआ, अस जम्मू यूनिवर्सिटी दा इक विभाग आं, ते मिगी अच्छा लग्गग कि अगर तुस विभाग दे, मतलब, जेह्ड़े मुखिया न, साढ़ी यूनिवर्सिटी ऐ, उसी इक मेल पाओ। प्रॉपर प्रोटोकॉल होंदा ऐ कि जे जम्मू यूनिवर्सिटी दे वीसी साहब जां, मतलब, रजिस्ट्रार साहब होरें गी नेईं इनवाइट कीता जा, ते डोगरी विभाग आपूं गै इस संविधान गी, ते होर जि'नें कम्म कीता इस संविधान आस्तै, उ'नें, बशक्क ओह् अज्ज रिटायर होई चुके दे न जां बाह्र अपने-अपने क्षेत्रें च कम्म करा करदे न, उ'नेंगी बी साद्दा होना चाहिदा। उ'नें मेरी गल्ल गी फालो करदे होई मिगी अज्ज खुशी होआ करदी ऐ कि उ'नें एह् अग्गें साढ़े यूनिवर्सिटी गी इनवाइट कीता। एह् यूनिवर्सिटी ने अज्ज एड्डा शैल और इन्ना भव्य समारोह कीता। और साढ़े जेह्ड़ा एह् संविधान ऐ, कोई निक्की मुट्टी गल्ल निं ऐ। डोगरें गी अपने इक होर कदम अग्गें औने दा मौका बी मिला करदा ऐ। डोगरें गी जेह्ड़ियां एह् अपनियां जेह्ड़ियां भाशा च अपने जज्बात समझने आस्तै जेह्ड़ा एह् संविधान दा जेह्ड़ा रूप अज्ज सभनें आस्तै कामन होई गेआ। हून ते जिसलै लोकार्पण होई गेआ ते सभनें आस्तै होई गेआ, ते ओह् मिलेआ ऐ। ते ओह् लोक बी अपने, केईं ते ऐसे जिज्ञासु होंदे न कि दूएं गी बी आखदे कि तुस सानूं पढ़ियै सनाओ। ते जिसलै अपनी भाशा च होग ते कि'यां निं औग? फ्ही ओह् उ'नेंगी जेह्ड़ा आनंद और अनुभूति और जेह्ड़ी सैह्ज अभिव्यक्ति करने आस्तै, जेह्ड़े अपने अधिकारें आस्तै जेह्ड़े उ'नेंगी जागरूकता मिलग, ते ओह् जेह्ड़े अपने जेह्ड़े फ्लॉज होङन, जित्थै जित्थै उ'नेंगी लग्गग कि साढ़े कन्नै इनजस्टिस होआ करदा, उत्थै ओह् अपने कदम बी अग्गें बधाङन ते डोगरें गी अपना अधिकार मिलेआ। जि'यां कि तुसें मंच पर बी सुनेआ कि सारे आखा करदे न कि एह् अधिकार बड़ा लेट मिलेआ, पर देर आए दुरुस्त आए, एह्दे च बी खुशी ऐ कि अग्गें अगले कदम जेह्ड़े न, हून साढ़ी नौजवान पीढ़ी, जि'यां एह् साहब लॉ दे बच्चे बी साढ़े कन्नै खड़ोते दे न, ते इ'नेंगी बी पता ऐ कि अपने जस्टिस आस्तै कि'यां अग्गें बधना और अपनी मातृभाशा। इत्थै केईं बारी लफ्ज बी, केईं बारी तलफ्फुज बी, केईं बारी डोगरी बोलना बी निं लोकें गी औंदा। जि'यां मातर भाशा बोला करदे, ओह् मातर निं ऐ, मातरी। की के री कन्नै, मातरी कन्नै बनदी ऐ। री रिशी होंदा ते री मातरी भाशा ते मातर भाशा। मातर तो एह् सिर्फ इक मातर ते इक मातर थोड़ी, एह् अपनी भाशा ऐ, अपने भावें कन्नै जुड़ी दी ऐ। साढ़ी अपनी भाशा कन्नै अस जिन्ना चिर अपने विचार निं सांझे करगे, ते एह् बच्चे बी जेकर डोगरी गी निं सिखङन ते अग्गें कि'यां बधी सकङन? की जे हून औने आह्ला समां जेह्ड़ा ऐ, अपनी भाशा गी अग्गें लेने आह्ला समां ऐ और इ'नेंगी बी शैल डोगरी सिक्खने। साढ़े कन्नै लॉ विभाग दे कन्नै साढ़े कन्नै स्टूडेंट बी हैन, जेह्ड़े लॉ विभाग दे स्टूडेंट न, इ'नें गी अस पुच्छगे कि किन्ना गै फायदा हून पुज्जग, जिवें कि इंडियन कॉन्स्टिट्यूशन गी हून ओह्दा अनुवाद कीता गेदा ऐ डोगरी भाशा च। नांऽ दस्सेओ अपना। सर, मेरा नांऽ केतन। अज्ज अस इत्थै सारे जम्मू यूनिवर्सिटी लॉ विद्यार्थी कट्ठे होए दे डिपार्टमेंट दे। अस इत्थै कट्ठे होने दा जेह्ड़ा साढ़ा अज्ज मेन उद्देश्य हा, ओह् एह् हा कि जि'यां कि साढ़े अज्ज लॉ मिनिस्टर, यूनियन दे मिनिस्टर इत्थै किरण रिजिजू आए दे हे, जि'यां कि उं'दे द्वारा आखेआ गेआ कि एह् इक जेह्ड़ा अज्ज डोगरी दे बिच कॉन्स्टिट्यूशन अज्ज इ'नें रिवील कीता गेआ, ओह् सिर्फ इक भाशा परिवर्तन निं ऐ, ओह् कि'यां इक ग्राउंड लेवल उप्पर इक कामन मैन आस्तै ओह् अस, मतलब कि, ग्राउंड लेवल उप्पर उसी अस समझाई सकचै कि ओह् अपना जेह्ड़ा अधिकार ऐ ओह् कि'यां लेई सकदा ऐ और उसी समझी सकै। एह्दे आस्तै और उं'दे द्वारा इक होर गल्ल बड़ी अच्छी आखी गेई कि हां, अस जरूर लेट जरूर होए आं एह् चीज करने आस्तै, लेकिन जि'यां कि मैडम होरें आखेआ, लेट आए दुरुस्त आए, एह् 1960 दे बिच होई जाना चाहिदा हा। और एह् ऐसा बी निं ऐ कि एह् कोई गौरमेंट दी पालिसी ऐ जां गौरमेंट दे द्वारा कीता गेआ, एह् ऑलरेडी साढ़े कॉन्स्टिट्यूशन च लखोया गेआ ऐ कि जेह्ड़े जिद्धर दी उद्धर दी भाशा ऐ, ओह्दे बिच ओह् कॉन्स्टिट्यूशन जां जेह्ड़ा लॉ ऐ, ओह् अंडर रूल ओह्दे च होना ही चाहिदा हा कन्वर्ट। तो एह् बड़ा अच्छा लग्गेआ कि तुस लॉ दी पढ़ाई करा दे ओ, तुसें लगदा कि आने वाले टाइम च जि'यां कि एह् कोशिश एह् होआ दी ऐ कि जो आम इंसान ऐ उसी जो है स्हूलत दित्ती जाग, ताकि ओह्दी अपनी गै जेह्ड़ी मातृभाशा ऐ ओह्दे च गै उसी जो है केस अपना डिस्कस करने दा मौका दित्ता जाग? दिक्खो ना भाई साहब, जि'यां पैह्ले एह् होंदा हा कि वकील कीता, वकील के अग्गें करी ओड़ेआ, आपूं ते कोई समझ आ दा निं ऐ, जि'यां जि'यां वकील आखे इ'यां इ'यां करदे चलो। लेकिन अज्ज दे टाइम च जि'यां कि ओह् गौरमेंट दा एह्, मतलब, इक उद्देश्य ऐ जां गौरमेंट जेह्दे आस्तै कम्म करा दी ऐ कि जेह्ड़ा तुहानू पैसे देआ दा, इन्नी इन्नी फीसां देआ दा, उसी आखिरकार समझ ते आए कि ओह्दे कन्नै होए दा केह् ऐ और उसी इंसाफ मिला दा कि'यां ऐ। एह्दे आस्तै जेह्ड़ी पैह्ल ऐ गौरमेंट करा दी ऐ। और गौरमेंट ने इक होर बड़ा अच्छा एह्दे च आखेआ कि अगर जेह्ड़े सुप्रीम कोर्ट दे जेह्ड़े जजेस न, एड्डे एड्डे बड्डे जजेस न इत्थै जां वकील न, ओह् इक इक हियरिंग दा 1-1 करोड़ रपेआ बी लैंदे न, इक इक दिन दा 1-1 करोड़ रपेआ बी कमांदे न। ते इक सानू बी इक सैल्फ मोटिवेट होइयै एह् लोकें गी जागरूक करने आस्तै छोटे छोटे प्रोग्राम चलाने चाहिदे। अस कमेंट लैगे, तुस केह् आखना चाह्गे? जी, सारें कोला बड्डी गल्ल ऐ, अज्ज दा जेह्ड़ा दिन ऐ, ओह् बड़ा इतिहासिक दिन ऐ, क्योंकि अज्ज कोला पैह्लें कुसै ने एह् पैह्ल करने दी कोशिश निं कीती कि जेह्ड़ा अपना संविधान ऐ, उसी डोगरी च ट्रांसलेट करियै ओह्दा जो ऐ कि ओह्दी इक बुक पब्लिश कीती जाए। ते अज्ज दे जमाने च जिद्धर लोक डोगरी बोलने च शर्म करदे, जेह्ड़ा डोगरी बोलदा उसी ऐसी नजरें कन्नै दिक्खेआ जंदा कि एह् ते पता निं केह्ड़े पिछड़े इलाके दा आए दा ते एह्दे कन्नै केह् गल्ल करनी। और उस जमाने च अगर साढ़े संविधान गी, साढ़ी सरकार ने, साढ़ी यूनिवर्सिटी दे स्टाफ ने, साढ़े डोगरी विभाग ने, साढ़े वाइस चांसलर ने, रजिस्ट्रार सर ने, सारें इक यूनाइट होइयै इक कदम उठाया कि डोगरी गी अग्गें बढ़ाने वास्तै। और एह् डोगरी वास्तै अपने च बड़ी ओह् गर्व दी गल्ल ऐ कि डोगरी अग्गें बढ़ाने वास्तै सब लोक एह् कदम लै। तुस केह् कहना चाहगे? तुस? मेरा कमेंट ऐ कि अज्ज बड़ी गर्व आह्ली गल्ल ऐ कि जेह्ड़ा साढ़े भारत दा संविधान ऐ, ओह् अज्ज डोगरी च उपलब्ध होआ। और एह् इक बड़ी गर्व आह्ली सारे डोगरें लेई गल्ल ऐ कि अज्ज अस अपना संविधान जेह्ड़ा डोगरी च पढ़ी पागे। और आने आह्ले टाइम च, जि'यां कि अज्ज साढ़े ला मिनिस्टर ने एह् बी गल्ल आखी कि जेह्ड़ा कम से कम हिंदी दे बिच जेह्ड़ी ला दी प्रोसीडिंग्स, जेह्ड़ी कोर्ट दी प्रोसीडिंग्स ऐ, ओह् चलनगियां। और अज्ज जेह्ड़ी खास कर जिस लेई अस सारे इत्थै कट्ठे होए दे, ओह् एही हा कि डोगरी दी जेह्ड़ी संविधान दी कताब ही, उसी डोगरी च बी अज्ज ट्रांसलेट करियै उपलब्ध कराया गेआ लोकें दे बिच, ते इक बड़ी बड्डी जेह्ड़ी गर्व आह्ली गल्ल। बड़ी बड्डी गर्व आह्ली गल्ल ऐ कि जि'यां कि अनुवाद कीता गेदा ऐ डोगरी भाशा च, हालांकि इसी थोह्ड़ा जेहा लेट होई गेदा, लेकिन फिर बी एह् देर आए दुरुस्त आए। ते काफी खुशी ऐ जम्मू दे लोकां च, कन्नै युवा बिच बी काफी खुशी ऐ, कन्नै डोगरी विभाग जिन्हां ने इक अहम रोल एह्दे च प्ले कीते दा ऐ इसी अनुवाद करने बिच। फिलहाल इस डोगरी रिपोर्ट च इन्ना के। कैमरामैन साहिबा कन्नै मी देओ इजाजत, देखदे र'वो न्यूज़ 18 जम्मू। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दे खास डोगरी प्रोग्राम च थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और अज्ज अस तुसें लेई आए सांबा जिले दी बन्ने आह्ली तसील रामगढ़ दे ग्रां घो ब्रैह्मणा च। और इसलै अस घो ब्रैह्मणा पंचायत बिच खड़ोते न। और इत्थें दे युवाएं दी तरफ दा श्री राम क्लब जेह्ड़ा ऐ कि ओह् बनाया गेआ और बड़े अच्छे इनिशिएटिव जेह्ड़े न चुक्के जंदे न युवाएं दी बक्खी दा। और अज्ज ग्रां दे बिच त्री जेह्ड़ी ऐ ओह् वालीबाल टूर्नामेंट जेह्ड़ी ऐ ओह् कराई गेई, ते जेह्दे बिच अगर गल्ल करचै ते 32 टीमां जेह्ड़ियां ओह् भाग लै करदियां। अज्ज दी शुरुआत कीती गेई ऐ, 2 दिवसीय एह् वालीबाल टूर्नामेंट। और अज्ज जेह्ड़ा पैह्ला मैच खेढेआ गेआ ओह् जलंधर दी टीम ते कन्नै सुआंखे दी टीम दे बिच खेढेआ गेआ, जेह्ड़ा जलंधर ने जेह्ड़ा कि पैह्ला मैच जेह्ड़ा अपने नांऽ करी लैता गेआ। और इसलै अस उस्सै ग्राउंड बिच मौजूद आं, तुस तस्वीरें दे बिच दिक्खी सकदे ओ कि एह् दूआ मैच जेह्ड़ा ओह् खेढेआ जा करदा। और इ'यां गै साढ़े कन्नै कमेटी मैंबर बी साढ़े कन्नै इद्धर बने दे न, कमेटी मैंबरें कन्नै अस गल्लबात करियै जानने आं केह् कुछ मकसद ऐ और किन्नी एह् टूर्नामेंट जेह्ड़ी ऐ ओह् कराई जा करदी। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ शशांक ऐ। अच्छा, में एह् जानना चाह्ङ केह् कुछ मकसद ऐ इस टूर्नामेंट दे पिच्छे थुआढ़ा? सारे कोला पैह्ले ते में न्यूज़ 18 दा साढ़े इत्थै मौके पर आने लेई बड़ा बड़ा शुक्रिया अदा करगा। एह् जेह्ड़ी टूर्नामेंट ऐ, एह् श्री राम क्लब मिलियै करा दा ऐ और एह् कल्ले निं, पूरे ग्रां दे इलाके दे लोकें दे सैह्योग कन्नै होआ दी ऐ। एह्दा मकसद मेन साढ़ा इ'यै ऐ कि मुड़े न जेह्ड़े युवा अजकल दा, ओह् दूई साइड, नशे आह्ली साइड ज़्यादा लग्गा दा ऐ, ते उ'नेंगी इस साइड लाया जाए, खेल कूद आह्ली साइड, ताकि ओह् उस लाइन कोला डाइवर्ट होई जान। और एह् जेह्ड़ी टूर्नामेंट ऐ, एह्दे च 30 टू 32 टीमां जेह्ड़ियां पार्टिसिपेट करा दियां न और सिर्फ जम्मू दियां निं, बाह्र दियां बी, एह्दियां पंजाब दियां, श्रीनगर दियां, बाह्र दियां बी टीमां आवा दियां न। ते अच्छे मुकाबले होने ऐ। में अपनी तरफा, श्री राम क्लब दी तरफा पूरे गांव गी, पूरे जिला गी, पूरे जम्मू कश्मीर दे लोकें गी आमंत्रित करना कि इत्थै आओ और मैच दा जेह्ड़ा ओह् आनंद उठाओ आइयै। में एह् जानना चाह्ङ, किन्ने दिन दी टूर्नामेंट थुआढ़ी एह् चलनी ऐ और कि'यां फैसिलिटी जेह्ड़ी ऐ तुस बाह्रा दे खिलाड़ियें गी देआ करदे इत्थै? एह् 2 दिन दी टूर्नामेंट होनी ऐ, जेह्ड़ी अज्ज दा शुरुआत होई ऐ 8 तरीक, और कल एह्दा जेह्ड़ा ऐ फाइनल करवाना अस शामी तक 4 बजे तक एह्दा करवाने दी कोशिश ऐ। एह्दे कन्नै कन्नै अस टीमें जेह्ड़ियां साढ़े कोल बाह्र दियां टीमां आ दियां, उ'नेंगी टीए प्रोवाइड करा दे आं और उ'नेंगी रैह्न दी अकोमोडेशन, खाने पीने दा सब प्रोवाइड करा दे आं। ओह्दे कन्नै गै असें जेह्ड़ा विनिंग प्राइज ऐ, ओह् 31,000 विनिंग प्राइज ऐ रक्खे दा और 21,000 जेह्ड़ा ऐ, ओह् रनर प्राइज ऐ। थुआढ़ा केह् मैसेज रौह्ग युवाएं गी? साढ़ा इ'यै मैसेज ऐ, असी जिन्ने बी लोक ऐ, इसी चांह्दे आं नशे कोला दूर होन ते साढ़े बच्चे जेह्ड़े बी हैन, खेल कूद च अग्गें बधन। साढ़ी इ'यै कोशिश ऐ, जिन्ने साढ़े बच्चे निकलदे न, 12 प्लेयरां टीम इस बास्तै बुला दे ऐ, कोई इ'नेंगी तक्कियै थोह्ड़ा ओह् अग्गें बधन। एह्दे बास्तै एह् टूर्नामेंट दा आयोजन करा दे आं जी। कुत्थूं कुत्थूं टीमां इत्थै भाग लैना आवा दियां? साढ़े कोल ते टीमां इत्थूं जलंधर ऐ, पंजाब होई गेआ, हरियाणा, श्रीनगर, सारियां टीमां इत्थै इन्वाल्व होई दियां। जी। बिल्कुल, कोशिश इ'यै कीती जा करदी कि जेह्ड़े लोकल खिलाड़ी न, उ'नेंगी बाह्रै दी टीमें कन्नै खेलने दा मौका दित्ता जा और ओह् होर इ'यै लेह् गुर जेह्ड़े सिक्खी सकन और उं'दे च टैलेंट जेह्ड़ा अपना दस्सी सकन, कन्नै होर टैलेंट जेह्ड़ा ओह् नखारी सकन। जेह्ड़े दो मैच अज्ज, जेह्ड़ा पैह्ला मैच खेढेआ गेआ, ओह् जलंधर टीम दे बिच और सुआंखा टीम दे बिच खेढेआ गेआ। साढ़े कन्नै दौनें टीमें दे कप्तान बने दे। जलंधर दी टीम कन्नै अस जेह्ड़े कप्तान इं'दे कन्नै गल्ल करिए। भाजी, की नांऽ थुआढ़ा? मेरा जाफरी सिंह जी। पैह्ले ते तुहानू बड़ी मुबारक ऐ, तुसें पैह्ला मैच जित्तेआ। अच्छा, मैनू दस्सो कि जम्मू कश्मीर च तुसी आए ओ इत्थै सांबा जिला च खेढन, किहो जेहा लग्गा करदा और केह् कुछ गलागे अज्ज एह् दिक्खियै टूर्नामेंट? किन्ना भाई सारा, पैह्ली बार आए आं जी, बहुत वधिया लग्गेआ। वीर हरां दे ग्राउंड बगैरा वेख के दिल प्रसन्न होया, है ना। बहुत वधिया टूर्नामेंट ऐ, खास प्रबंध ऐ। जदों खिडारी दूरों औंदे आ, जदों पंजाब तों टीमां इनवाइट कीतियां होइयां ना सारा रहने, तां उन्हां दे रैह्न सैह्न दा प्रबंध, खान पीन दा प्रबंध बहुत वधिया लग्गेआ। मैनेजमेंट बहुत वधिया, सारेआं नूं वधिया ट्रीट करदे आ, वधिया, बहुत वधिया चल रिहा टूर्नामेंट, बहुत वधिया लग्गेआ जी आ के पंजाब। तुसीं पैह्ले बारी जम्मू कश्मीर च आए ओ? हां जी, मैं पैह्ली बार आया। हां जी। केह् कुछ सनेहा देओगे युवाओं नूं इत्थुआं अपने? सनेहा एही दूंगा जी, बद्ध तों बद्ध बस खेढां वल आओ, नशे पत्ते छड्डो जी, जेह्ड़े नौजवान गलत साइडां दे पए होए आ, बद्ध तों बद्ध खेढां प्रति आओ ते नाम रोशन करो जी अपने जिलेआं दा, देश दा। इक ही सनेहा दित्ता जा करदा हर खिलाड़ी दी बक्खी दा कि नशे पत्तें आह्ली साइड दा ध्यान छड्डियै ते तुस खेलने दी बक्खी जेह्ड़ी ऐ ओह् आओ। इ'यां गै साढ़े कन्नै सुआंखा टीम दे कप्तान बने दे, इं'दे कन्नै अस गल्ल करचै। की नांऽ थुआढ़ा? अक्षय सिंह। अक्षय, केह् कुछ कमी रेही थुआढ़ी टीम दे बिच? थुआढ़ी टीम हार गेई ऐ, केह् कुछ कमी तुसें दिक्खी? हालांकि तुसें तिन्नें मैचें दे बिच मुकाबला अच्छा कीता, प्वाइंट थुआढ़े बराबर रेह्, कुत्थै कमी रेही, केह् लगदा तुहानू? सर, ठीक खेढे सारे गै, पर सारे प्लेयर कोला गलती होंदी रौंह्दी ऐ थोह्ड़ी बहुत बिच्चा, पर टीम शैल ही जेह्ड़ी अग्गें साढ़े, तगड़ी खेढे ओह् बी, सारे ठीक खेढे मतलब कि। जेह्ड़ी टीम दा मुकाबला हा जलंधर आह्ले दा, स्ट्रांग ही, केह् लगदा? स्ट्रांग ऐ सर, दोनों स्ट्रांग, मतलब कि ठीक होएआ मैच। इ'यां थोह्ड़ी बिच्चा जेह्ड़ी गलती गुलती होई, उं'दी बजह कन्नै हारी गे। केह् कुछ सिक्खने लभदा इ'यै लेह् मैचें दे बिच? केह् अज्ज दी गल्ल करचै, केह् कुछ सिक्खेआ थुआढ़ी टीम ने इत्थूं? अपने कोला बड्डी टीम कन्नै खेलना सर, पता लगदा कि कि'यां खेलना, कि'यां नेईं खेलना, ओह् पता लगदा सर। इ'यै लेह् मैच होना किन्नी जरूरी ऐ, इ'यै लेह् टूर्नामेंट होना किन्नियां जरूरी न? साढ़े जेह्ड़े खिलाड़ी न, उं'दे च किन्ना टैलेंट ऐ, अगर युवाएं दी गल्ल करचै ते? टैलेंट बधदा सर खेलने दा, मतलब बच्चे गी पता लग्गै कि'यां खेलना अग्गें, कि'यां नेईं। ओह् अपने कोला बड्डी टीमें कन्नै खेलना चाहिदा। बिल्कुल। केह् सनेहा रौह्ग थुआढ़ा युवाएं गी इत्थूं? युवाएं गी सनेहा, अपना नशे कोला दूर रौह्ना, स्पोर्ट्स बिच आन, घर आह्ले मतलब कि खेढने खूढने देन बच्चें गी। बिल्कुल। युवाएं गी इक्को ही सनेहा दित्ता जा करदा कि स्पोर्ट्स आह्ली बक्खी जेह्ड़ा कि अपना ध्यान करन और स्पोर्ट्स गी चुनन। और अज्ज दी अगर गल्ल करचै ते श्री राम क्लब घोब ब्रैह्मणा दी तरफ दा इक बड़ा अच्छा इनिशिएटिव जेह्ड़ा ओह् चुक्केआ गेआ और ग्रां दे बिच दो दिवसीय जेह्ड़ी टूर्नामेंट ऐ ओह् कराई गेई। और बड़ी बड्डी गल्ल ऐ कि आखने दे दिक्खने गी लब्भा करदा कि बाह्र दे राज्यें दियां टीमां बी जेह्ड़ियां न ओह् हिस्सा लै दियां। अगर अज्ज दी गल्ल करचै, टूर्नामेंट दी शुरुआत जेह्ड़ी ऐ ओह् इत्थूं होई चुकी ऐ और कल एह्दा फाइनल मैच खेढेआ जाना। अज्ज दी टूर्नामेंट दा जेह्ड़ा उद्घाटन ऐ ओह् सुआंखा मठ दे जेह्ड़े महंत न भोलानाथ होरें कीता। उं'दे कन्नै जेह्ड़े डीडीसी सांबा अध्यक्ष केशव दत्त शर्मा होर मुक्ख परौह्ने हे। और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ग्रां दे गणमान्य लोक जेह्ड़े, और खासकर युवाएं दी गल्ल करचै ते बड़ा उत्साह जेह्ड़ा ऐ युवाएं गी दिक्खने गी लब्भा करदा और बड़ा अच्छा युवाएं दी बक्खी दा इक इनिशिएटिव जेह्ड़ा चुक्केआ गेआ और युवाएं गी इक मंच देइयै उं'दे अपना टैलेंट जेह्ड़ा ऐ ओह् निखारने दे कन्नै कन्नै टैलेंट दस्सने दा मौका जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता गेआ ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ ते अज्ज अस तुसें दी अखनूर दे कलीठ च लेई आए आं, जित्थै अज्ज एडमिनिस्ट्रेशन और इंडियन आर्मी दे सैह्योग कन्नै इक अवेयरनेस इत्थै कैंप लाया गेआ। इत्थै अलग-अलग डिपार्टमेंट दे लोक आए दे न, जेह्ड़े लोकें गी अवेयर करा दे। सब च साढ़े कन्नै एसडीएम खौड़ न, उं'दे कन्नै गल्ल करगे। सर, क्या कहेंगे, जिस तरह से लोगों को अवेयर किया जा रहा है, कितना बेनिफिट होगा लोगों को? इंडियन आर्मी की ये जो रिक्वेस्ट थी कि यहाँ पे सारे डिपार्टमेंट आके यहाँ के लोकल्स को कुछ सेवा दें, तो उसमें हमने भी भागीदारी की और यहाँ पे सारे डिपार्टमेंट आके लोगों की जो समस्या है वो हल करने की कोशिश कर रहे हैं। तो इस सिलसिले में मैं इंडियन आर्मी का भी शुक्रिया अदा करूंगा, जो अफसर यहाँ पे आए हैं और जिन्होंने यहाँ पे इतने अच्छे टेंट्स और स्टॉल्स लगाए हैं, तो इससे यहाँ की जनता को काफ़ी बेनिफिट होगा। जि'यां कि तुसें दिक्खेआ कि इत्थै कैंप लाया गेआ, काफी तादाद च दुनिया आई दी ही। साढ़े कन्नै होर बी किश लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। क्या कि मैम, जि'यां इत्थै कैंप लाए दा ऐ, कैंप दे दौरान तुसें बी अपना स्टाल लाए दा हा एजुकेशन डिपार्टमेंट दी तरफा, की लोकें गी तुसें अवेयर कीता? नमस्कार सर, असें लोकें इत्थै एह् अवेयर कीता कि जेह्ड़े साढ़े गौरमेंट स्कूल न, इत्थै बड़ी सारी फैसिलिटीज जेह्ड़ियां न अवेलेबल न। जेह्ड़े साढ़े बच्चे न, जेह्ड़े प्राइवेट स्कूल दी तरफ जा रहे हैं, मैं इ'नें अनुरोध करूं कि ज़्यादा से ज़्यादा पेरेंट्स जेह्ड़े न, ओह् अपने बच्चें गी गौरमेंट स्कूल पान, क्योंकि साढ़े स्कूलें च सारी फैसिलिटियां न जेह्ड़ियां कि प्राइवेट स्कूल च मिला दियां। दिक्खो, साढ़े स्कूल च फ्री एजुकेशन ऐ, फ्री बुक्स मिलदियां न, फ्री यूनिफॉर्म है, मिड डे मील स्कीम्स हैं, बड़ी सारी स्कॉलरशिप जेह्ड़ी बच्चें गी थ्होआ दी, ताकि जेह्ड़े गरीब बच्चे अपनी पढ़ाई किश ना किश कारण दे, घरै दी गरीबी दे कारण जेह्ड़ी अपनी पढ़ाई बिच छोड़ी दिंदे न, ओह् अग्गें जाइयै इन्नी स्कालरशिप दा लाभ उठाइयै अपनी पढ़ाई जेह्ड़ी कंटिन्यू करी सकदे न और मतलब अपनी जेह्ड़ी उं'दी एम ऐ उसी हासिल करी सकदे न। में अपने सारे पेरेंट्स गी, अपने इद्धर दे जिन्ने बी निवासी, उ'नें इ'यै अपील करूंगी कि सारे जेह्ड़े पेरेंट्स ऐ ओह् अपने बच्चें गी गौरमेंट स्कूल पान, ताकि ओह् जेह्ड़ी गौरमेंट उ'नें जेह्ड़ी फैसिलिटियां देआ दियां न, उं'दा ओह् भरपूर तरीके कन्नै लाभ उठा सकन। Thank you sir. जि'यां कि मैम किंडरगार्टन दी गल्ल चले कि किंडरगार्टन बी अजकल एजुकेशन डिपार्टमेंट च शुरू होई गे न। जी, जी, जी। ओह् कि'यां दिखदे तुस और लोकें गी केह् आखना चाहगे? हां, पैह्ले एह् एगड़ा इनिशिएटिव जेह्ड़ा ऐ गौरमेंट ने पिछले सैशन च गै लैता ऐ। पैह्ले जेह्ड़े साढ़े स्कूलें च ओह् जेह्ड़ी पढ़ाई होंदी ही, ओह् फर्स्ट टू गै स्टार्ट होंदी ही ज़्यादातर, फर्स्ट टू 8th होई गेई, फर्स्ट टू 10th होई गेई जां फर्स्ट टू 12th होई गेई। लेकिन एह् जेह्ड़ी पिछले सैशन दा गौरमेंट ने इक बड़ा शैल इनिशिएटिव लैता कि साढ़े स्कूलें बी किंडरगार्टन बने न। जेह्ड़े साढ़े कोल निक्के बच्चे आंदे न, 2.5 साल दा लेइयै जेह्ड़े बच्चे न, ओह् साढ़े कोल किंडरगार्टन च आंदे, उं'दे बास्तै बकायदा आया लाई गेदी ऐ, इक हेल्पर लाई गेदी, जेह्ड़ी उं'दी इक केयर टेकर, उं'दी पूरी उं'दी देख रेख करो, उ'नें पूरी फैसिलिटी प्रोवाइड करो। गौरमेंट ने सारे पूरे इक स्मार्ट क्लासरूम जेह्ड़ा ऐ निक्के बच्चें बास्तै हर इक स्कूल च, जेह्ड़े जेह्ड़े स्कूल आह्ली स्टार्टिंग आह्ली एह् इक तुस आखी सकदे कि हाली थोह्ड़े जेह् स्कूलें पर जेह्ड़ा ना इक चला दा ऐ कि किन्ना जेह्ड़ा एह् सक्सैसफुल होई सकदा ऐ। साढ़े जोन दे 11 स्कूल न जित्थै किंडरगार्टन जेह्ड़ा असें थ्होएआ ऐ, ओह्दे बिच प्रॉपर उ'नें फैसिलिटीज दित्तियां न, बड़ी सारी, जैसे एलसीडी बच्चें गी दस्सने वास्तै, राइम्स बगैरा, ओह्दे इलावा होर बी बड़ी सारी चीजां न जेह्ड़ी असें किंडरगार्टन दे थ्रू मिलियां न। एह् निं तुस सोचो कि अस प्री स्कूल जेह्ड़े अजकल बड़े प्राइवेट स्कूलें ने खोह्ल्ले दे, उत्थै गै भेजने। तुस अपने बच्चे साढ़े गौरमेंट स्कूल च बी भेजी सकदे ओ, उत्थै बी प्री स्कूल आंगर लेखा पूरी फैसिलिटियां जेह्ड़ियां गौरमेंट असें प्रोवाइड करै। की ना अस सारे लोक अपने निक्के बच्चें गी बी उत्थै पाइयै उस फैसिलिटीज दा जेह्ड़ा ऐ फायदा चुक्कै। ते में पेरेंट्स गी बी इ'यै आखूंग कि अपने जेह्ड़े निक्के बच्चे जेह्ड़े तुस किड्जी जां बाकी जेह्ड़े स्कूल ऐ, प्राइवेट स्कूल, उत्थै भेजने ओ, तुस साढ़े स्कूलें बी भेजी सकने ओ, क्योंकि साढ़े जेह्ड़े गौरमेंट स्कूल न, ओह् बी जेह्ड़ी फैसिलिटी, किंडरगार्टन दी फैसिलिटी जेह्ड़ी ऐ, ओह् पूरी जेह्ड़ी ऐ प्रोवाइड करा दी। हां जी सर। जि'यां कि इं'दा मैम दा आखना हा कि इ'नें पेरेंट्स अग्गें अपील कीती कि ज़्यादा कोला ज़्यादा जेह्ड़े बच्चे न, गौरमेंट स्कूल च भेजन, ते हून साढ़े कन्नै हैल्थ डिपार्टमेंट दे जुड़ी गेदे न, इं'दे कन्नै गल्ल करगे। मैम, अज्ज तुसें इत्थै कैंप लाया, काफी तादाद च दुनिया दी, कि'यां दिखदे तुस इसी? नमस्कार सर, पैह्ले ते में इंडियन आर्मी दा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना चाह्गी कि उ'नें कलीठ पंचायत घर च इक कैंप लाया ऐ, जेह्दे बिच उ'नें अलग अलग डिपार्टमेंट दे लोकें गी, मतलब, इनवाइट कीते दा हा ते बड़े सारे डिपार्टमेंट्स इत्थै आए, उ'नें अपनी स्कीम दे बारे च इत्थै जानकारी दित्ती, वन ऑन वन लोकें कन्नै इंटरैक्शन बी होई। हैल्थ डिपार्टमेंट ने बी इत्थै अपना कैंप लाए दा हा, बड़े सारे पेशेंट दी असें जांच कीती, फ्री मेडिसिन असें उ'नेंगी डिस्ट्रीब्यूट कीतियां न। गवर्नमेंट दी जेह्ड़ी साढ़ी स्कीम्स चला दियां न हैल्थ दे रिलेटेड, असें उं'दे बारे उ'नेंगी जागरूक बी कीता। जि'यां साढ़ा एनसीडी स्क्रीनिंग बड़ा जोरे शोरे कन्नै अजकल चला दा, ते असें इत्थै काफी सारे पेशेंट बीपी दे, शुगर दे, बड़े सारे पेशेंट गी असें उं'दा टेस्ट बी कीते न। काफी लोक पॉजिटिव बी आए न, जि'यां बड़े सारे लोकें गी हाइपरटेंशन ऐ, बीपी दी बमारी ऐ, बट ओह् लोकें गी पता निं ऐ। ओह् लोक आखदे न कि नेईं, असें बीपी नेईं ऐ। ते अस लोकें उ'नेंगी जागरूक कीता ऐ कि नेईं, तुसें जांच करानी ऐ अपनी। एह् फैसिलिटी हर इक PHC, CHC, health and wellness centre च सारी जगह फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल ऐ। ते असें लोकें गी, उ'नेंगी जागरूक बी कीता ऐ, उ'नेंगी फ्री ऑफ कॉस्ट मेडिसिन बी दित्ती, डिस्ट्रीब्यूट कीती ऐ इत्थै। ते में चाह्ङ कि आर्मी होर ज़्यादा तो ज़्यादा सारे एरिया बिच इत्थै कैंप ला, ताकि जेह्ड़े लोक न उ'नेंगी फैसिलिटीज दे बारे च पता बी लग्गै ते लोक ओह्दा लाभ बी उठाई सकन। Thank U. जि'यां कि इं'दा आखना हा कि आर्मी ज़्यादा कोला ज़्यादा कैंप लान, साढ़े जेह्ड़े दूर दराज दे इलाके उद्धर बी जाइयै, ताकि जेह्ड़े लोक न इं'दे कैंपें दा फायदा चुक्की सकन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि राहुल गांधी दी मैंबरशिप रद्द होने दे बाद कांग्रेस लगातार आक्रामक होआ करदी। ओह्दे बाद सड़कें पर जय भारत सत्याग्रह जेह्ड़ा हिंदुस्तान भर च चला करदा, जम्मू कश्मीर च बी चला करदा। और अज्ज दी गल्ल करिए ते अज्ज बरनोटी ब्लाक दे बिच इत्थै जेह्ड़े कांग्रेस दे दिग्गज नेता ठाकर बलवीर सिंह होर पुज्जे दे हे। और तुसें सनाई ओड़चै कि अपने साथी कन्नै अज्ज हजारें दी तादाद च इत्थै लोक हे और काफी रोष नजर आवा करदे। इ'नें पुच्छने आं कि केह् जरूरत पेई इ'नें सत्याग्रह दी। जी सर। गल्लबात एह् ऐ कि सत्याग्रह दा साढ़ा पैह्लें ते साढ़ा चली भारत जोड़ो यात्रा, तुसें पता कि रियासत जम्मू कश्मीर दे बिच हिस्टोरिकल पद यात्रा कोई होई ऐ, भारत जोड़ो यात्रा जेह्ड़ी राहुल जी ने यात्रा कीती ऐ इत्थै पैदल, और उस बेल्लै बी लोकें गी बड़ा जोश हा, बड़ा स्वागत होया लखनपुर दे कोल। लखनपुर दे बाद दूसरे दिन सवेरे इत्थूं जिसलै निकले न, ते तुस बी बिच हे सारे लोक इत्थै कठुआ दे लोकल, तुसें पता बरनोटी कोला लेइयै ते चड़वाल तक कोई जगह सड़क दे उप्पर नहीं, पुल बी भरे दे हे। सारी दुनिया बाहर निकली आई दी ही राहुल जी दा स्वागत वास्तै, पैदल दिक्खने वास्तै। लोकें गी इतने मजबूर होई चुके दे हे कि कोई लीडर साढ़ी कोई गल्ल इत्थै सुनने गी आया। इत्थै जेह्ड़े बड्डे लीडर आंदे हे ना, साढ़े प्राइम मिनिस्टर साहब औंदे न, इक कठुआ जलसा करदे, इक हीरानगर करदे, फिर 5 साल लभदे नहीं ओह्। राहुल गांधी जी ने एह् मन बनाया कि में लोकें दे बिच जाना, में लोकें दी समस्या जाइयै बिच जाइयै में दिक्खनियां न। और कुत्थूं कन्याकुमारी कोला लेइयै 4000 किलोमीटर तक गे, कठुए कोला लेइयै ते लास्ट कश्मीर वैली तक जेह्ड़े लोक सड़कें दे उप्पर रेह् न, इतना स्वागत उं'दा होआ। बीजेपी गी घबराई चुकी दी ऐ, बीजेपी अपना संतुलन खोई चुकी दी ऐ इस बेल्लै। बीजेपी गी कुछ समझ नहीं आया करदा, उ'नें इक्कै समझ आया करदा कि राहुल गांधी गी अंदर कि'यां कराना ते राहुल गांधी दा मकान कि'यां खाली करना, राहुल गांधी दी सदस्यता कि'यां इसी खारिज करना, इस पर तुली दे न उप्पर। इसलै बिल्कुल घबराई दी ऐ बीजेपी। और बीजेपी दा रिजल्ट जेह्ड़ा तुसें सामनै आई जाना कुछ दिनें दे बाद। एह् जेह्ड़ी कर्नाटका दी इलैक्शन ऐ, दुद्ध दा दुद्ध, पानी दा पानी होई जाना। उत्थै लोकें एह्दा फैसला करी लैना कि राहुल जी दी जेह्ड़ी भारत जोड़ो जेह्ड़ी यात्रा होई ऐ, और राहुल जी दे जेह्ड़े खिलाफ जेह्ड़ा इ'नें बीजेपी इक माहौल जेह्ड़ा बनाया, उ'नें ते सिर्फ त्रै सोआल पुच्छे हे। पार्लियामेंट पैह्ले दिन कोला लेइयै ते जेह्ड़ी परसों तुसें पता कि साइन डाई होई ऐ, इक दिन पार्लियामेंट हाउस नहीं चलेआ। पूरी हिस्ट्री दे बिच, 75 साल दे बिच पैह्ली बारी जेह्ड़ी अपोजिशन दा कम्म जेह्ड़ा ओह् रूलिंग पार्टी ने कीता उत्थै। राहुल जी दे सवाल जेह्ड़े इस्सै गल्ला में पुच्छग, अमित शाह होर आखा दे कि एह् सारा गै कांग्रेस करा करदी ऐ, राहुल गांधी बचाने आस्तै जेह्ड़ा ओह् नहीं चलन देआ। राहुल गांधी जी बचाने दा करा दे। फिर उ'नें आखेआ कि शैल कंपनी दे बिच जेह्ड़ा 20,000 करोड़ रपेआ लग्गे दा, एह् किस दा पैसा ऐ, एह् कोह्दा पैसा ऐ? उसदे जवाब दे प्रति नेईं देने दे जेपीसी दी डिमांड ही। जेपीसी डिमांड अग्गें बी जेपीसी बनदी हा ना, ज्वाइंट पार्लियामेंट्री कमेटियां बनदियां हा ना, ओह्दे दुद्ध दा दुद्ध पानी होंदा। इक कम्म करने कन्नै इक वर्ड पास करना, उ'नें आखेआ कि जेपीसी बना लो जी, ते दुद्ध दा दुद्ध पानी दा पानी। इसदा मतलब ऐ कि बीजेपी पूरी तरह कन्नै इन्वाल्व ऐ। बीजेपी ने घपले दे बिच पूरी ओह् इन्वाल्व ऐ। इस करियै उ'नें पार्लियामेंट, अपनी पार्लियामेंट नहीं चलने जम्मू कश्मीर पर आने आं, जिसलै हालात न, केह् दिखदे ओ? चुनाव बी नहीं करवा दे, ब्यूरोक्रेसी किन्नी हावी लग्गा करदी इसलै? में तुसें इक गल्ल सनां, में साफ शब्दें च अपने इतने 500 लोकें दे बिच ते 1000 लोकें दे बिच में केह् आखेआ? में इक्कै गल्ल आखी ऐ कि बीजेपी इत्थै इलैक्शन कराने दे माहौल च नहीं ऐ। बीजेपी गी डर नहीं ऐ, बीजेपी गी पता कि साढ़ा इत्थै सुपड़ा साफ होई जाना। 50 प्लस आ। एह् 50, इत्थै पंज नहीं रौह्नियां, एह् जीरो अपने घरै दा लाइयै ओह् फालतू चला दे न। इत्थै पंज सीटां दा जेह्ड़ा उ'नें आने दा ओह् निं ऐ, मतलब ऐ, उ'नें अपना भरोसा निं ऐ। इस करियै इत्थै इलैक्शनां जेह्ड़ियां न, लोकसभा दी इलैक्शन होई सकदी ऐ, एह् अपना पंचायतें दियां इलैक्शनां होई सकदियां न टाइम दियां, लेकिन असैंबली दी इलैक्शन ऐ, राज निं उ'नें छड्डना। हून अपना इत्थै जेह्ड़ी यूटी बना दी ऐ, वन मैन शो जेह्ड़ा, लोकें गै निं उ'नें, हून लोकें गै निं ढोकन देना इत्थै अपना। लगदा अगले चुनाव होग ते कांग्रेस इत्थों दे लोकें दे हक हकूक दिलाग, नमां सवेरा लेआग उं'दे आस्तै? अरे नमां सवेरा इत्थै अज्ज जो सरमाया तुसें लब्भै करदा, जो सड़कां, जो साढ़े इंस्टीट्यूशन जेह्ड़े, ते सब कांग्रेस ने दित्ते न। इत्थै साढ़े लोक जेह्ड़े इत्थै कट्ठे आए दे हे, जेह्ड़े अज्ज एह् 70 साल, 75 साल कोई बगैर इत्थै गड्डियां आंदे, उस बेल्लै बी रोड ही इत्थै, सड़क ही, उसलै बस्सें च लोक आंदे हे, अज्ज कारें च लोक इत्थै आए करदे न। एह् जेह्ड़ी डिवैलपमेंट जेह्ड़ी होई दी ऐ, एह् उस्सै वक्त दी होई दी ऐ, एह् नेईं, एह् डिवैलपमेंट होआ करदी ऐ। केह् दिखदे ओ, यूटी दे बाद विकास होआ? अरे विकास, में आखना इतना विनाश होया कि में जलसे दे बिच केह् आखा दा हा कि पिछले 9 साल दा इत्थै कोई एडवर्टाइजमेंट नहीं निकली ऐ, कोई एम्प्लॉयमेंट इत्थै कोई पैकेज नहीं आया। इतने घोटाले होए, घोटाले ते कराए करदे न, और जेह्ड़े घोटाले जिंदे कोला करांदे न, बार बार लिआए करदे न। केह् लोकें इंदे कोल उम्मीद रक्खनी ऐ हून इसलै? बीजेपी दे बस दी गल्ल नहीं ऐ इत्थै सरकार बना, लेकिन सरकार उंदे कोल ऐ, इनडायरैक्टली सरकार उंदी, वन मैन शो तुसें आखेआ करना, इक आदमी, बाकी अफसर बैठे दे न उत्थै। इत्थै लूट खसूट जेह्ड़ी ऐ तुसें दिक्खी लेआ किन्नी होआ करदी ऐ मैह्कमें दे बिच, छोटे छोटे कम्में दे बिच कमीशनां जेह्ड़ियां जाया करदियां न। अज्ज उत्थै तुसें दिक्खेआ कर्नाटका दे बिच केह् नारा लग्गा दा, 40% दी कमीशन, 40% खोर जेह्ड़ी कमीशन जेह्ड़ी लै दी ऐ बीजेपी उत्थै। अज्ज उसदा मुकाबला बीजेपी ने अपनी कमीशन दा मुकाबला जेह्ड़ा कांग्रेस कन्नै करना, ओह् दुद्ध दा दुद्ध, पानी दा पानी अगले म्हीने। एज ए कांग्रेस नुमाइंदा लोकें गी केह् रोक सनेहा? मेरा इक्को सनेहा, कट्ठे होइयै रवो, प्यार मुहब्बत च रवो। और में थुआढ़े बिच ऐ, में टैलीफोन नंबर तुसें अज्ज दित्ता अपना, मेरे कन्नै संपर्क रक्खो। जेह्ड़ियां थुआढ़ियां मुश्कलातां न, ओह् में उं'दे बिच, में थुआढ़े बिच आवां, थुआढ़ियां मुश्कलातां दा में सुनां और थुआढ़े कम्म आवां। एह् मेरा इक मैसेज ऐ इत्थै। और सारे लोक कट्ठे रौह्न और कांग्रेस बनियै रौह्न। कांग्रेस जमात जेह्ड़ी ऐ, इ'यै इक सफल जमात ऐ। इ'यै कांग्रेस जेह्ड़ी जमात ऐ साढ़ी इत्थूं दी, उस्सै दी सरकार बननी ऐ इत्थै। इस करियै लोक पूरे त्यार बैठे दे न। कांग्रेस दा म्हौल ऐ, ग्रां ग्रां च म्हौल ऐ, नौजवान पूरा त्यार बैठे दा इसलै। चुनावें आस्तै त्यार ऐ कांग्रेस? में कहना, हुनै तुसी फार्म भराओ ते में हुन एह्, अजकल तुसें पता कंप्यूटर दा जमाना, डीसी आफिस दा लैनी ऐ वोटर लिस्ट, उत्थै जाइयै उसलै फार्म भरी ओड़ना। करान ते सेही ना, पर मिगी क्यों एमएलए दिक्खन गे ओह् बीजेपी आह्ले? जद उं'दा इक नुमाइंदा इत्थै एलजी बैठे दा इत्थै, ओह् इन्ना मजा लै करदे न, मजे लुट्टे करदे न, ओह् दिल्ली बैठे दे, ते ओह् चांह्दे न इत्थै पब्लिक दी सरकार आवै, कदें कम्म काज करै जेह्ड़ी सरकार, ओह् क्यों चाह्नगे? इस करियै इत्थै सरकार दा जेह्ड़ा ना, एह्दा खोखला वायदा, अज्ज कराने आं, कल कराने आं, रियासत बापस दे रहे आं, एह् सिर्फ ड्रामा होआ करदा। बिल्कुल, ठाकर बलबीर सिंह होरें इ'नें बी साफ कीता ऐ कि कांग्रेस इक वाहिद ऐसी पार्टी ऐ जेह्ड़ा लोकें दे हक हकूक दिलाई सकदा। होर इ'नें आखेआ कि आने आह्ले दिनें च अगर चुनाव होंदे न, जेह्ड़ी कांग्रेस ऐ ओह् पूरी तरह इत्थै अपनी जीत दर्ज कराग और जम्मू कश्मीर दे लोकें दे जेह्ड़ियां दुख तकलीफां उ'नेंगी दूर करग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। 15 languages, 26